राम राम जी सारा ने, एक और छोटे से प्यारे से नए ब्लॉग में। तो कैसे होंगे? ठीक ठाक होंगे सभी। तो भाई, मन्ने कर दी थी गोबर घालने की बारी फिर, क्योंकि सानी सुनी तो कर दी थी, क्योंकि फिर धार धूर तो काढ़ दी थी, क्योंकि फिर मैंने ब्लॉग स्टार्ट जब तो करया नहीं धार धूर काढ़ने का, क्योंकि मैं माफ़ी चाहता हूँ, क्योंकि अंधेरा ही इसलिए, क्योंकि मैंने सुबह सुबह ब्लॉग स्टार्ट कर दिया था, क्योंकि फिर मैंने गोबर गाबर घाल दिया था। तो क्योंकि मैंने गोबर गाबर घालने की बारी आ रही थी, मैंने जल्दी जल्दी गोबर ने घाल दियो सूं, फिर कि मैं जो भी होगा वो हो जाएगा। ठीक है भाई, फिर मैंने जल्दी जल्दी तो गोबर घाल लिया, क्योंकि हाट रहे थे भाई कसूते वाले, बहुत जाडा हो रहा था भाई। मैंने सुबह सुबह तो ब्लॉग चला दिया था, मैंने ब्लॉग चला लिया हूँ कि मैं तो ब्लॉग स्टार्ट होगा और काम होता रहेगा, ब्लॉग हो जाएगा स्टार्ट फिर। क्योंकि भाई लाइक और सब्सक्राइब कर दिया करो सभी, क्योंकि भाई देखो फिर अनसब्सक्राइब कर देते हो, कोई भी अनसब्सक्राइब मत किया करो प्लीज, कोई भी अनसब्सक्राइब मत किया करो। इतनी मेहनत से वीडियो बना के डालते हैं, इतनी मेहनत से करते हैं, फिर गोबर गाबर घाल कर ना होगी तो मैं नचीत फिर, क्योंकि बारी आ गई थी मेरे गुदड़ बिस्तरा ठाने की बारी। फिर मैंने जल्दी जल्दी में फिर मैंने कर दी थी काम कार्रवाई शुरू। मैंने मिलने गोबर गाबर तो मैं घाल कर नचीत हो चुके, तो फिर मैंने कर दी थी गुदड़ ठाने की बारी। फिर भाई पहला तो मैंने गुदड़ ठाया, फिर गुदड़ ठाने के बाद में फिर भाई मैंने गुदड़ ठा के नचीत कर दिया था, क्योंकि इसको भी पड़े भुंडे लगे हैं, क्योंकि मैं इन्हें एक साइड में जचा दी हूँ। फिर क्योंकि फिर मैंने पहला सबसे शुरुआत फिर मैंने की सोड से, फिर मैंने सोड भी थे, मैंने सारे बिस्तरे बिस्तरे इकट्ठे कर दिए थे, क्योंकि फिर मैंने चीज हो, फिर मैंने ये सोड साड भी इकट्ठी कर दी थी, मैंने सोड भी, क्योंकि मैं सारी रात जाडे में मरे हूँ, क्योंकि सोड सीली बड़ा, क्योंकि ऊपर से नहीं जोड़न पाए, इसलिए क्योंकि मैं नीचे जोड़ कर सो गया तावड़े में। फिर मैंने बार बार मैं देखने लगा कि मैंने टुका हो गया ब्लॉग। फिर मैंने शुरुआत करी कम्बल की, फिर मैंने कम्बल भी धर दिया था, क्योंकि रोज का रूटीन है सुबह का शाम का। तो भाई फिर मैंने जल्दी जल्दी में कम्बल की भी तैयार कर दी थी, मैंने जल्दी जल्दी कम्बल की तैयार कर दी हूँ। फिर भाई मैंने कम्बल की भी तैयार कर दी थी। फिर बारी फिर मैं इसको बछा के न, फिर मैं नचीत हो चुका था, फिर मैंने इसको बछा के न नचीत कर दी हूँ। फिर भाई बछ बुछ का न एक और न हो गए थे सारे। फिर इतना ही आ गई थी बारी मेरी झाड़ू काढ़ने की बारी। फिर मैंने सारे का झाड़ू काढ़ी। फिर भाई पहले मैंने ली छोटे कमरे में का, क्योंकि छोटे कमरे में का फिर मैंने फुल झाड़ू से ली। पहले फुल झाड़ू से कई दिन हो गए, क्योंकि फिर ने उसते काढ़ते हैं बांस की मांजन ते झाड़ू। तो क्योंकि भाई इस बांस की मांजन से झाड़ू काढ़ते हैं फिर, क्योंकि इस ते फिर फर्श घस जावा, क्योंकि प्लेन टाइल तो नहीं लग रही इसलिए, क्योंकि टाइल वैल तो लग नहीं रही भाई। फिर मैंने सारे का अड़े का मैंने साइकिल सोइकिल धोरे का मैंने सारे का झाड़ू काढ़ दी थी, नचीत कर दी थी। अड़े का तो मैंने एक कमरे में का तो मैं कर दी हूँ। फिर तब तक मैंने अड़े का सारे का झाड़ू काढ़ दी, पर छोटे माँ तो कमरे में, क्योंकि हमारा डेली का रूटीन है ये, डेली का, क्योंकि सुबह शाम का ब्लॉग है ये। क्योंकि भाई देख लेना, सभी लाइक और सब्सक्राइब कर दिया करो। देखो भाई अनसब्सक्राइब कोई मत किया करो, इतनी मेहनत से वीडियो बनाकर डालते हैं और इतनी मेहनत से हम करते हैं ब्लॉग स्टार्ट, क्योंकि भाई आप अनसब्सक्राइब कर देते हो, देखो मेरे फॉलोअर नहीं बढ़ रहे, क्योंकि भाई हिम्मत करो सभी, ठीक है भाई, हिम्मत, थोड़ा सा सपोर्ट करने की मुझे डालो, थोड़ा सा सपोर्ट करो भाई मैंने जल्दी जल्दी। देखते हैं कितने सारे मुझे कमेंट करते हैं, कितने सारे मुझे हमारी यूट्यूब फैमिली देखती है हमारी ब्लॉग को, तो ब्लॉग तो देखती है पर सब्सक्राइब नहीं करते भाई। सभी सब्सक्राइब और लाइक कर दिया करो। फिर मैंने तब तक अड़े कर काढ़ दी थी अड़े कर झाड़ू मैंने। फिर तब तक आ गई थी मेरे छोटे कमरे में बारी, बड्डे कमरे में फिर क्योंकि बेड बूड घल रहा है, अड़े का मैंने सारे का झाड़ू काढ़नी थी भाई। फिर मैंने झाड़ू झूड़ू तो मैंने काढ़नी थी अड़े का, तब तक मैंने फिर अड़े का तो झाड़ू काढ़ दी थी फटाफट। मैं जल्द कुर्सी कार्सी हटा कर मैं सारे का साफ सफाई कर दी थी। फिर मैंने भाई अड़े का साफ सफाई करी बेड नीचे का, क्योंकि बेड के नीचे भी बहुत ज़्यादा रेत हो रहा था। फिर मैंने कुर्सी वार्सी हटा के न फिर मैंने तब तक अड़े तक काढ़ दी थी झाड़ू। फिर झाड़ू झूड़ू काढ़ने के बाद भाई मैं फिर मैंने ले जल्दी जल्दी में पोछा भी लगाना है। फिर मैंने झाड़ू तो काढ़ दी थी, फिर मैं तब तक मैंने ले झाड़ू झूड़ू तो कड़ गई है। मैंने तब तक इतना पोछा पाछा तो मारे दूंगा। फिर भाई मैं बैठ के ना खाट तो रख, थोड़ा सा कूड़ा रह रहा था, यो रह रहा है, अड़े काढ़नी है झाड़ू। तो भाई हम जितना मैं बोल सकूँ हूँ उतना तो मैं आपसे मैं बता सकूँ हूँ, ठीक है भाई। फिर मैंने भाई पायदान झाड़ा, फिर मैं पायदान झाड़ के ना फिर नचीत हो गयो थो मैं, फिर नचीत बात हो गयो थो, फिर मैंने तब तक आ गई थी बारी मेरी अड़े का सारे का साल माँ का झाड़ू झूड़ू काटण की बारी। फिर मैंने तब तक अड़े का झाड़ू काटी बाहर का भी, क्योंकि सारे का झाड़ू सारे कमरा माँ का तो काट दी थी, रसोई माँ का दोनों कमरा माँ का झाड़ू काट दी थी भाई मैंने। फिर नचीत तो मैं हो चुके था झाड़ू झूड़ू काट के, झाड़ू झूड़ू काट के, ठीक है भाई, क्योंकि फिर मुझे भी बहुत सारा काम पड़ा है, ठीक है। फिर तब तक मैंने भाई अड़े का काटी, फिर डोली डाली हटा के न, फिर नून नान डब्बा डुब्बा हटा के, फिर भाई अड़े का करके, जब मैंने हटाया था, और जब मैंने अपना व्लॉग स्टार्ट, फिर मैंने अड़े का थोड़ा छोटा सा अड़े का भी ले लिया था मैंने व्लॉग। मैं अड़े का भी तने व्लॉग ले लूँ हूँ थोड़ा बहुत, ठीक है भाई। मैंने अड़े का थोड़ा सा अड़े का व्लॉग लिया मैंने। फिर भाई मैंने व्लॉग लेने के बाद अड़े का स्टार्ट कर दी थी, क्योंकि भाई अड़े का बहुत वार हो जाती है, क्योंकि सारे काम ठीक से संभाल के करना पड़ता है, सारे काम ठीक से होने चाहिए और घर में साफ सफाई रहनी चाहिए भाई, ठीक है। घर में साफ सफाई रहेगी तो जब कुछ दिखेगा। फिर मैंने अड़े का तब तक तो काट दी थी झाड़ू, फिर आ गई थी तब तक कूड़ा घालने की बारी। फिर मैंने तसले में बहुत सारा कूड़ा घाल लिया, फिर मैंने थोड़ा बहुत सारा कूड़ा घाल लिया। फिर मैंने, क्योंकि हेल तो भर गई थी दोनों गोबर की और उसकी कूड़े की। फिर ले भाई मैं कूड़े का, फिर सारे का आला हो रहा था भाई, फिर आला हो रहा था, क्योंकि फिर अड़े का भी सारे का नचीत कर दिए थे मैं, करके न नचीत हो चुके थे भाई मैं। अड़े का कूड़ा वाड़ा तो सारा घाल दिया था, ठीक है भाई। सारा ऊस बाहर की सारे तसले में और कूड़ा में सब के डाल दिया था भाई मैंने। फिर मैंने ले मैं तब तक मैं, क्योंकि भाई दन तो थोड़ा बहुत लिकड़्या नहीं था, इतना मैंने थोड़ी सी कर दी थी अड़े का। अब फिर तब तक आ गई थी मेरी गैस साफ करण की बारी, क्योंकि मैंने सारे का गैस गूस साफ करी, क्योंकि मैंने सारे डब्बे माँ का पे मैं ले आयो भाई ने, फिर सारा ने, फिर मैं ले आयो भाई ऊस आस का। फिर मैं तब तक सारी गैस साफ करण लग गया था मैं, क्योंकि सारा काम आते हैं मुझे, जितने भी घर के हैं सारे काम आते हैं। मैं जितना भी हो सके मैं उतना आपसे दिखा रहा हूँ, तो भी कोई गलती हो तो माफ़ कर दियो सभी, ठीक है। और फिर मैंने जल्दी जल्दी मैं अड़े का हाथ चला के मैंने जल्दी जल्दी अड़े का मैं और सारे का मार दी हूँ पोचा, क्योंकि फिर सारी रसोई माँ का मारना है। तो भाई अड़े का तो तब तक मेरी तो होगी थी साफ ही इतनी वार में, फिर साफ तो होगी थी। फिर मैंने ये हटा कर ना थोड़ा ही रह रहा था यो भी मेरा काम, तो भी मैंने अड़े का तक सारे घर की सफाई रह रही थी भाई मेरे करनी, क्योंकि मैं उठे तो 6 बजे, अब बज चुके हैं 7:30 हो चुके हैं भाई मैंने काम करते करते। फिर मैंने थोड़ी सी गैस के नीचे भी साफ सफाई कर दी थी। फिर मैंने ले मैं जल्दी जल्दी मैं अड़े गैस के नीचे साफ सफाई कर दी हूँ। फिर साफ सफाई करने के बाद फिर मैंने आ गई थी बारी, फिर अड़े का तो साफ सफाई कर दी थी मैंने जल्दी जल्दी में, मैंने अड़े का साफ सफाई और कर दी हूँ कि कल मैंने कचौरी बनाई थी ना, क्योंकि फिर अड़े का सारा तेल वाल खंड रहा है भाई। कचौरी बनाई थी आपसे मैं, वो व्लॉग तो रह रहा है भाई मुझे डालने के लिए। तो ठीक है भाई, मन कोई गलती हो तो माफ़ कर दिया। वो व्लॉग भी मैं डालूँगा और यो भी व्लॉग डालूँगा मैं, दोनों व्लॉग आएंगे। हाँ, दोनों व्लॉग का थोड़ा सा सपोर्ट कर देना भाई। थोड़ा सा व्लॉग को शूट किया था मैंने, घणा तो बड्डा किया नहीं था, मैं ले घणा बड्डा हो सकेगा। फिर तब तक आ गई थी बारी मेरी अड़े का, तब तक अड़े का तो हो गई थी थोड़ी सी साफ सफाई। फिर साफ सफाई होने के बाद फिर मैंने अड़े का नचीत कर दिया था कंप्लीट काम। फिर तब तक मेरी बारी आ गई थी अड़े का। फिर बाल्टी बुल्टी धोरे के मैंने थोड़ा सा अड़े का भी मारा। फिर मैं, क्योंकि सारे का मैं पोचा मार दूँ पैंडी बुंडी पर, तब फिर मैंने पैंडी बुंडी पर तभी पोचा मारा। फिर अड़े का रगड़ रगड़ कर सारे का, फिर बाल्टी बुल्टी धोरे का हटाए। फिर मैंने सारे यहाँ अड़े का हटा के ना फिर नचीत कर दिया था भाई। फिर मैंने सारे कंप्लीट कर दिया था काम, जो भी रसोई में रह रहा था मेरा। तो जो भी रसोई में मेरा रह रहा था काम, मैंने वो सारा कर दिया था भाई मैंने। ठीक है भाई, मैंने सारा कंप्लीट कर दिया था अपना काम। काम वूम का तो कर दिया था मैंने, अड़े का सारा साफ सफाई डोली डाली ढक दी थी। और जितने भी मैंने अड़े का सारे का मैंने अड़े का साफ सफाई की। फिर साफ सफाई करने के बाद में मैंने जल्दी जल्दी अड़े का कर दी थी। फिर तब तक भाई मैंने ले मैं जल्दी जल्दी से आड़े का मैं काम निपटा दूँ हूँ। तो फिर रसोई का मेरा काम तो निपट गया था सारा, क्योंकि भाई मैं बार बार देखने लगे तो कै मिनट का व्लॉग हो गया, क्योंकि भाई मैंने एक एक घंटा में व्लॉग बना के डालना है। पता नहीं कितनी मिनट का आएगा, 2 मिनट का आएगा, 4 मिनट का आएगा, 6 मिनट का आएगा व्लॉग। जितना भी व्लॉग आएगा उतना देख के ना थोड़ा सा, और भाई थोड़ा सा प्यारा सा कमेंट डाल दिया करो, ठीक है भाई। अड़े का तब तक मेरा हो गया था काम रसोई का। फिर रसोई का बाहर आने के बाद भी मैंने अड़े का सारे के रसोई माँ का पोछा पाछा मारा। फिर मैं ले जा अड़े का पोछा भी मार दी हूँ रसोई माँ का, क्योंकि नरा गैर गोबर जितने भी पाक लटकाते हैं सारे का, तो पेंडी वेंडी तो साफ कर दी थी भाई मैंने। फिर मैंने रसोई में तब तक मार दिया था इतना पोछा, मैंने रसोई की भी इतना सारे का रगड़ रगड़ पोछा मार दी हूँ, भुंडी नहीं लगेगी रसोई। तो भाई भुंडी तो लगती है रसोई तो, यूं झाड़ू गोबर गाबर जहाँ जब पाक लपके ना और सारे का वो हो जावे है गंदी रसोई। तो भाई मैंने रसोई माँ का तो पोछा कर दिया था काम कंप्लीट। मैंने रसोई माँ का तो मैं पोछा वाछा तो मार दी हूँ, इतने तो और बाकी तो काम होता रहेगा। फिर मैंने रसोई माँ का तो पोछा कर दिया था इतने सारे का। फिर मैंने जल्दी जल्दी मैं आड़े का पोछा दी हूँ मार। फिर भाई मैंने पतीला पुतीला हटा के ना, फिर मैंने सारे का कुंडी वांडी हटा के फिर आड़े का सारे का पोछा मारा। फिर मैंने पोछा पोछा मार के ना, फिर ये डेली का ही, क्योंकि हम कदे कदे पोछा मारते हैं, क्योंकि आज मेरे मन में आ गई थी, मतलब सारा काम तो दिख गया, बस पोछा ले ली हूँ। फिर मैंने आड़े का रसोई माँ का तब तक मार दिया था पोछा। फिर पोछा तो हो गया था मेरे रसोई माँ का सारे का कंप्लीट, सारे का नचीत हो चुके था मैं। फिर भाई मैंने तब तक मैं आ गया था नमट के न रसोई माँ का। फिर मैंने भाई कमरे माँ का, फिर मैंने कमरे माँ का पोछा मारना स्टार्ट कर दिया था भाई। मैंने आड़े का भी रसोई माँ का भी आड़े का सारे का पोछा मार दिया था मैंने, क्योंकि पोछा तो मैंने मारे दिया था। फिर मैंने सारे का तो मैं ले रसोई का तो रह गया काम, इतना मैं आड़े का तो पोछा मार दी हूँ सारा। रसोई का तो काम वाम तो हो गया था भाई, रसोई का जितना भी काम है, क्योंकि भाई रोटी राटी तो रह रही है, क्योंकि दो रोटी तो पानी है मुझे, क्योंकि भाई सारा कंप्लीट काम करके झाड़ू झूड़ू काट दी थी, सारा काम कर दिया था ना जी, पोछा रह गया था भाई कंप्लीट मेरा। फिर मैंने सारे का पोछा मारा है का छोटे कमरे में का जी, ठेका धरया है भाई, जितना हमारा ठेका धरया है ना, वहाँ से मैंने पोछा मारना स्टार्ट कर दिया था। देखते हैं कितने हमारे सारे कमेंट आएंगे, कितने कमेंट करते हैं, कितने सारे सब्सक्राइब करते हैं। तो भाई इतनी हिम्मत करके ना आप द्वारा वीडियो डालते हैं, इतनी मेहनत से हम काम करते हैं। तो भाई हमें देसी गांव के लाइव है हमारी, ये देसी गांव है, क्योंकि गांव में तो ये होता है, गांव में क्योंकि डांगर ढोरा का भी सारा काम करना पड़ता है। शहरों में तो इतना काम होता नहीं ज़्यादा, क्योंकि भाई गांव में तो सारा सब काम होता है। क्योंकि भाई मेरा आड़े का तो हो गया था नचीत मेरा कंप्लीट काम। फिर तब तक आ गई थी मेरी दूसरे कमरे में पोछा मारने की बारी। फिर मतलब जल्दी जल्दी मैं आड़े का पोछा मार दी हूँ, नचीत कर दी हूँ जल्दी जल्दी हटा के ना। फिर तब तक मैंने आड़े का सारे का पोछा मारा। फिर कमरे में का, हर कमरे में का तो पोछा कर दिया था सारे का भाई मैंने तब तक की, ठीक है भाई। तब तक मैं आड़े का पोछा मार तक नचीत हो चुके थे, क्योंकि मैंने सारे का दिया था पोछा मार, सारे का जितना भी है भाई, ठीक है। और सारे का पोछा मार तो जाने लग रहा था। और मैंने आड़े का तो, मतलब सारे का तो रसोई वसोई माँ का तो सारे दोनों कमरे माँ का पोछा गया था लाग मेरा। तो भाई मैंने पोछा वाछा तो सारे का कर दिया था, क्योंकि मैंने थोड़ा सा हाथ ठर जा भाई पोछे करते के माई, हाथ ठरने लग जाओ भाई, सारे हाथ ठरने लग जावे, क्योंकि इतनी मेहनत से पोछा लगता है, क्योंकि हाथ भी ठर जावे बहुत ज़्यादा। क्योंकि भाई आज तो 3-4 दिन हो गए घाम ने लगड़े, क्योंकि भाई पोछा लगने नहीं पा रहा था, क्योंकि सारा फर्श गंदा हो रहा था, इसलिए फिर क्योंकि मैंने तब तक अपनी कर दी थी अड़े की बारी। फिर भाई मैंने अड़े का नचीत कर दी। फिर भाई अड़े का तो पोछा वाछा तो लग गया था। फिर तब तक मिलते हूँ थोड़ी सी बार में, तब तक लिए बाय बाय। पोछा मार के हट गए तो फिर पोछा मार के न फिर भाई मैंने टेक दी थी गैस पे चाय, क्योंकि चाय गरम करने लगे तो क्योंकि भाई मैंने चाय कर दी थी गरम, मैंने गैस गैस चलाई, मैंने इतना सारा काम वूम तो हो लिया है, इतना मैं चाय वाय पी ली सूं। फिर आग जब लाइटर ढूंढने लग गए तो भाई मैं फिर साथ साथ में मैंने लाइटर भी ढूंढा भाई। फिर लाइटर ढूंढने के बाद भाई मैंने करी स्टार्टिंग इतने, तो भाई इतने तो मेरा चाय बनकर तैयार हो चुकी थी, क्योंकि थोड़ी सी गर्म करने रह रही थी भाई, इसलिए क्योंकि मैं आपसे बता रहा था, क्योंकि इतनी देर में मेरी हो गई थी चाय गर्म। मैं देखे तो मैंने चाय गर्म हो रही है, कुणाल घाल ले इतने। तो ठीक है भाई। तो भाई मन्ने फिर सभी कमेंट सेक्शन में बता देना जिस जिसने भी चाय पीनी है, ठीक है भाई। इतनी देर में मेरी होगी चाय गरम, फिर मैंने कर दी थी। तो भाई फिर सुबह का तो ज़्यादा तो व्लॉग लिया नहीं जा, क्योंकि घणा बड्डा मैंने बनाया नहीं, क्योंकि ज़्यादा घणा बड्डा व्लॉग देखते भी नहीं है भाई। ज़्यादा बड्डा व्लॉग बनाया नहीं था ना इसलिए, क्योंकि देखते तो हाथ नहीं, क्योंकि व्लॉग बना बना के धर देते हैं। तो भाई मन्ने इतनी देर में होगी थी मेरी चाय गरम, इतने बन के तैयारी में लगे हुए था मैं। तो ठीक है भाई, फिर मन्ने चाय गरम होने के बाद फिर आ गई थी बारी मैं कचौरी खाने की बारी। फिर मन्ने आ जाओ भाई कचौरी खा लो गर्मा गर्म। तो भाई मेरे साथ एक हाथ में चाय है, एक हाथ में वो है भाई चाय कचौरी। तो किस किस ने खानी है सभी कमेंट सेक्शन में बता दो। तो ठीक है भाई, जिस जिसने भी खानी है, मन्ने तो लगी अच्छी, क्योंकि शाम की धरी हुई थी इसलिए कचौरी, शाम की धरी हुई थी ना इसलिए, क्योंकि मैंने इसलिए ज़्यादा तो वो करी नहीं, क्योंकि मैं गरम तो करी नहीं, क्योंकि ज़्यादा तो मैंने तड़के बनाई, शाम को बनाई थी इसलिए। तो भाई मैं खाने लगे तो मैं कचौरी। तो भाई मैं फिर मैंने तब तक मैं, क्योंकि बालक आ रहे थे, ऐसे ऐसे बोले, "आ जाओ खेलेंगे, आ जाओ खेलेंगे।" भाई पापा मुझे तंग करने लगे थे। मैं जल्दी जल्दी, इसलिए मैंने जल्दी जल्दी चाय पी और जल्दी जल्दी फिर मुझे, ठीक है भाई, बाय बाय तब तक लिए। तो ठीक है, फिर मिलता हूँ थोड़ी सी बार में। फिर तब तक आ गई थी मेरी बारी बर्तन धोने की बारी। फिर मैंने तब तक अपने चाय वाय पी ली थी। तो भाई मैंने चाय वाय पी के मैं चल इतना कासण कुसण मांज ले हैं, कासण मांजने हैं, क्योंकि फिर मैं मांजने लग गया तो कासण। फिर मैं भाई कासण कुसण मांजने लगा तो, क्योंकि मैं ज़्यादा काम करना है, क्योंकि ताता पानी करना है भाई, मैं नहाऊंगा धोऊंगा, क्योंकि फिर ज़्यादा वो हो जाएगा। फिर मैं जल्दी जल्दी से बर्तन धोए, साफ़ करे, मैंने जल्दी जल्दी बर्तन धो दूँ सूं, साफ़ कर दूँ हूँ। इतने मैं इतने बर्तन धोए हैं इतने। तो भाई बर्तन बुर्तन तो हो गए थे धो कर नचीत इतने, क्योंकि मग्गा रह रहा था, क्योंकि एक प्लेट रही थी, मग्गा भी धो दिया था। तो मैंने मग्गा रख दिया था, क्योंकि प्लेट रह रही थी, प्लेट और बेली, इसलिए मैं इनको गचोल गचोल के साबुन सुबन लगा दिया था इतने। तो साबुन सुबन लगाने के बाद तब तक आ गई थी मेरी बारी इनको साबुन साबुन तारण की बारी। फिर मैंने साबुन इनको सारे का तारा। फिर तारने के बाद तब तक मेरी बारी आ गई थी भाई, बारी में थान सामने की, थान सामने की बारी। फिर मैंने भैंस की थान साम रही इतने, मैं तने भैंस के मैं थान साम दी हुई इतने। फिर क्योंकि ज़्यादा वो कर रखा था भैंस ने, नरा तूड़ा तूड़ा खंडा रखा था, क्योंकि भाई मैंने सारे का तो इनको ऊंचा भारी करी, सारे का मैंने सारे को ऊंचा भारी कर दी इतने में, क्योंकि फिर यो सूख जाओगा, क्योंकि हम पंखा तो चलाते नहीं, क्योंकि सूखने के लिए, क्योंकि पंखे तो हम चलाया नहीं करा, क्योंकि ये थान सूख जावे। तो भाई ठीक है, और बता दिया करो सभी कैसी लगी कैसी नहीं लगी, ठीक है भाई। तो मैंने भैंस को प्रेरणा करी, मैं प्रेरणा हट ले। फिर तो भाई मैंने भैंस के धोरे का आगे ते भी सारे का सामरिया, सारे का सामर सुमर के नचीत कर दिया था भाई मैंने। तो भाई आ गई थी बारी फिर मेरी, सारा तो थान सामर गया था, बढ़िया सा चमका दिया था, क्योंकि मैंने सारा थान बड़ी मुश्किल से सामरिया है, ठीक है। तो भाई मैंने सामर दिया था, नचीत हो चुके थो मैं इतनी देर में। फिर नचीत तो मैं हो चुके थो, मैं सामर के न, फिर सामर सुमर के फिर मिलता हूँ, तब तक लिए बाय बाय, ठीक है भाई। फिर बाय बाय, फिर आ गई तो बारी आ गई थी भाई मेरे ताता पानी करने की बारी। फिर मैंने चूल्हे में आग बाल दी थी, मैं चूल्हे में आग उग बाल दी थी मैंने। मैं गर्मा गर्म ताता पानी करने लग गए थो भाई मैं, मैंने तब तक ताता पानी हो जावे है इतना मैं सक भी लूँगा, क्योंकि आज तो नून तो पड़ नहीं रही थी, इसलिए ज़्यादा ठंड नहीं थी, क्योंकि कम ठंड थी। फिर भाई मैंने आग बाल के नचीत कर दी थी, क्योंकि कम कम आग बल रही थी, क्योंकि मैंने आग तो बढ़ नहीं रही थी, इसलिए मैं कैसे मैं आग बालूँ कैसे नहीं बालूँ, क्योंकि मुश्किल तो आग बाली थी, मुश्किल तो आग बाल की। तो भाई धुम्मा भी ज़्यादा हो गया था, तो भाई आग बलेगी जब ताता पाणी होगा, आग नहीं बले तो कैसा ताता पाणी होगा बताओ। तो भाई आग जब बले है जब बुझ जाती है, क्योंकि भाई डेली का रूटीन है ये, डेली का। क्योंकि भाई फिर मैंने तेज आग कर दी थी इतनी देर में। तेज आग करने के बाद में आग होगी थी तेज। तो तब तक के लिए बाय बाय। तो फिर मिलता हूँ थोड़ी सी वार में, ठीक है भाई। फिर भाई मैं थोड़ी सी वार में मिलता हूँ आपसे, बाय बाय। तो भाई होगी, फिर मेरा हो गया था ताता पाणी। ताता पाणी होने के बाद मैं चले गया था कपड़े काढ़ण। मैंने कपड़े काढ़ने हैं, नहाना है। तो भाई ज़्यादा ज़्यादा तो मैंने जल्दी जल्दी तो अपने कपड़े काढ़े, फिर मैंने जल्दी तो कपड़े काढ़ की रेडी करे। मैंने जल्दी जल्दी सारा कपड़े काढ़ की जो मैंने पहनने थे वे लत्ते काढ़ने हैं मैंने। तो मैंने सारे लत्ते उधेड़ मारे, मैंने तो कुछ नहीं पाए इसमें। एक टी शर्ट पा गई थी, लोअर घणी नीचे दब रही थी इसलिए। तो भाई इसलिए, क्योंकि फिर मैंने ज़्यादा तो देर लगाई नहीं। तो कमेंट सेक्शन में सभी बता देना कितनी देर लगी, कितनी देर नहीं लगी। तो भाई हो गए थे इतना काढ़ के नचीत मैं। तो भाई इतनी देर में आ गई थी एक लड़की, तो ऐसे बोल रही थी, भाई आजा कुणाल खेल लेंगे, आजा कुणाल खेल लेंगे, क्योंकि ज़्यादा बालक बोल रहे थे बाहर। तो भाई बालक आ गए थे, मैंने बोलण, मैं इनसे बोला, मैं भाई मैं नहाऊंगा तो पाछा खेल लूँगा, क्योंकि मैं इससे मैं बोले थे जी व्लॉग बना है तो प्रेन वाले साइड में, क्योंकि भाई ज़्यादा तो मैं इनका व्लॉग लेता नहीं, क्योंकि घर के छो में आ जावां किसी की तो ज़्यादा व्लॉग लेना नहीं चढ़ता ना। तो आप अपना व्लॉग बना कर डाल लेवें, आप अपना काम दिखा देवें। तो भाई हमारी देसी गांव की लाइफ है। तो भाई मैंने अपने घालने की बारी आ गई थी लत्ते, फिर मैं फटाफट तो लत्ते घाल दिए थे। तो फिर ठीक है, तो भाई मैंने फटाफट तो लत्ते घाल दिए। इसके एक जोड़ा की गांठ मार के बांध कर धर दी थी मैंने, मैंने इस तरह बांध कर धर दी सूं। फिर भाई मैं तब तक आके तो ऊपर पानी घालण के लिए, मैं तब तक आके तो ऊपर भाई, फिर मैंने अपना ताता पानी घाल लिया था चूल्हे में। तो भाई तब तक मैं नहा धो के मन ताता पानी धरना है। तो भाई बाल्टी ठा के चढ़ पड़ो तो मैं इस पर, क्योंकि वे बालक तो घाल दिए थे, बार बार बालक आ रहे थे, इसलिए नहाण नहीं देते मुझे। तो आजा कुणाल खेलेंगे, आजा कुणाल खेलेंगे। फिर तब तक मैं चल पड़े तो ऊपर, फिर मैं नहा धो कर हो गया तो मैं तैयारी। तो भाई कितनी मिनट लगाई नहाने में बता दो, कितनी सेकंड लगी? तो कुछ सेकंड नहीं लगी ना। तो भाई देख लो, ये ड्रेस है मेरी ऊपर से लेकर नीचे तक, क्योंकि मैं ज़्यादा तो देर लगाई नहीं नहाने में। तो ठीक है, फिर मैं मिलता हूँ, तब तक के लिए बाय बाय। तो भाई तब तक इतना हो गया था शाम का टाइम। तो भाई शाम का टाइम हो गया था, 3 बजने हो रहे थे। मतलब कुणाल जल्दी जल्दी अपनी एनर्जी का टाइम हो चुका है चाय का। तो मैं चाय वाय बनानी है, चाय पीनी है। तो भाई फिर मैंने रख दिया था मैंने ढक्कन ढुक्कन। फिर भाई मैं जल्दी जल्दी मैंने कर दे इतना तो रेडी स्टैडी एंड गो। फिर भाई मैं चले गया तो रसोई में। रसोई में फिर मैं तब तक चलाई पहला गैस। गैस चलाने में, क्योंकि ये बार बार गैस बंद हो जाओ, पता नहीं क्या बात हो रही इसमें, बार बार गैस बंद हो जाती है। इसको ज़्यादा दबाव पड़ता है गैस पे, क्योंकि मैंने गेर दी थी मैं पत्ती। पत्ती पुत्ती गेर कर रेडी हो चुके थे मैं इतनी देर में। फिर भाई मैंने गेरनी थी चीनी भी, तो चीनी भी नहीं गेर कर। तो भाई मैंने आपसे पूछा भी नहीं, चाय मैंने पहले ही बता दी आपसे, चाय पी लो भाई, गर्मा गर्म चाय बन गई है। फिर भाई मैंने तब तक कर अपना काम ख़त्म। तो मैं चीनी वीनी तो गेर दी थी इसमें, तो मैंने थोड़ा सा फाका ले लिया था मुंह मीठा करन तई। तो भाई इतनी देर में बन कर हो गई थी मेरी रेडी चाय। तो भाई चाय वाय पियेंगे जब अपनी एनर्जी आएगी, इतना एनर्जी आएगी नहीं। तो ठीक है भाई, तो भाई बाय बाय सभी को। घणा भर के पतीला ना, मग, सॉरी, मग ज़्यादा भर गया, इसलिए मैंने गिलास में घाली। तो आ जाओ भाई, चाय पी लो गर्मा गर्म। तो भाई मैंने चाय वाय तो बना के रख दी थी। तो भाई आ जाओ, चाय वाय पी लो। फिर मैं चाय वाय पीने लग रहा हूँ भाई, क्योंकि शाम का टाइम हो चुका था, 3 बज चुके थे इतनी देर में। तो भाई मैंने चाय वाय पीने लग गए भाई मैं। ऐसे जिसने भी पीनी है वो कमेंट सेक्शन में सभी बता देना, जिस जिसने चाय पीनी है वो चाय पीनी है, सभी चाय पी लीजिए, आ जाओ प्लीज। ठीक है भाई, मैं चस्का ले लेकर मैं पी रहा था मैं, क्योंकि मैं चस्के में पीने लग रहा था चाय। तो मैं थोड़ी सी बार में मिलता हूँ, तब तक के लिए बाय बाय। फिर मैं आ गया तो ऊपर, ऊपर आने के बाद फिर मैंने देखे गोसे, क्योंकि कई दिन के ऊपर टप में घाल कर धर रखे थे, क्योंकि बूंद आ गई थी ना, बूंद आ गई थी, इसलिए मैंने ढक कर धर रखे थे। क्योंकि फिर मैंने इनको, मैंने आज धूप लिकड़ी है, आज तो मैंने सोचा इनको आज लिकाड़ ल्यूँ हूँ, क्योंकि बहुत दिन हो चुके हैं, पता नहीं कल कई दिन हो गए, 10 या दिन हो गए जब ये ऊपर धर रखे हैं। फिर मैंने जल्दी जल्दी तो इनको गोसा को एक साइड में करा, फिर मैंने जल्दी जल्दी इनको फिर टप से लुढ़काया इनको। फिर लुढ़काने के बाद फिर मैंने इनको लुढ़का दिया था। फिर मैंने सोचा मैंने जल्दी जल्दी ये लुढ़का दिया है। फिर मैं जचा और दी हूँ गोसा ने, फिर आ गई थी बारी में जचाने की बारी। फिर मैंने जल्दी जल्दी में फिर मैंने गोसा जचाया, फिर मैंने दिख नहीं रहा था, फिर मैंने थोड़ा सा ऊपर कर दिया। फिर मैंने भाई शाल ओढ़ रखा था, कोट काढ रखा था, पर मैंने गोसे जचाने लग गयो। क्योंकि भाई गोसे गासे जचाए फिर, क्योंकि काफ़ी टाइम हो चुका था, 4 बज गए थे, 4 बजकर 21 मिनट हो चुकी थी। फिर मैंने जल्दी जल्दी इनको गोसा को जचाया। फिर मैंने सोचा मैं जल्दी जल्दी इतनी वो से जाके ना, और फिर जाके घर दूध धार करूँगा, सानी पानी करूँगा भाई, इसलिए फिर जल्दी जल्दी फिर मैंने गोसे जचाए। फिर गोसे तो मेरे जच के रेडी हो चुके थे। इतनी देर में फिर मैंने कट्टे कुट्टे नीचे बगा दिए थे मैंने, फिर कट्टा नीचे बगा दिए थे मैंने। फिर जच गए थे मेरे सारे गोसे, तो मैं जच के नहीं, बस इन ब्लॉग न बंद कर दूँ हूँ। तो भाई मैंने बना दिया था छत का भी। तो भाई ये हमारी चुबारे की छत पे है गोसे, चुबारे की छत पर रखे हैं मैंने। बाय बाय, राम राम। मम्मी आ चुकी है खाटू श्याम से। देखो ये सोने लग रही, तो मैं आपने बता दूँ हूँ, यो सामान है, ये है सिंदूर। तो भाई सिंदूर है ये, और दो प्रसाद के हैं, दो प्रसाद ले रखे हैं भाई। जिसने भी खाना है सभी कमेंट सेक्शन में बता दो, ठीक है भाई। जिस जिसने प्रसाद खाना है वो कमेंट सेक्शन में बता दीजिए। तो भाई आपने मेरी वीडियो देख ली होगी, तब तक के लिए बाय बाय, फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग के साथ में, ठीक है भाई। तब तक के लिए बाय बाय, ठीक है भाई। सभी सपोर्ट करते रहा करो भाई चैनल को, ऐसे ही थोड़ा प्यार देते रहा करो। बाय।